नाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे भिटशा खां ख़बर ॾींदा हलूं त भिटशा जी नगरी में अली वारिस क्रिकेट ग्राउंड ते भिटशा जे सीनियर सहाफ़ी मरूम खुर्शीद अहमद ॿुॻियो जी यादि में क्रिकेट टूर्नामेंट जो मेलो शुरू थी वियो आहे। जावेद अहमद शेख तरफ़ां मुनक़द कयल टूर्नामेंट में भिटशा समेत मुख़्तलिफ़ शहरनि जूं 10 टीमूं हिसो वरितो आहे। हिन हवाले सां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे भिटशा में अवामी न्यूज़ जो रिपोर्टर मोहम्मद जुमन चौहान। जी बिल्कुलु, मरूम खुर्शीद अहमद ॿुॻियो शालती प्रेस क्लब जो सदर, उन जी यादि में अॼु भिटशा अली वारिस ग्राउंड ते हिकु टूर्नामेंट मुंतक़िद कई वई आहे, जंहिंमें 10 टीमूं हिसो वठंदियूं। जेके शाइक़ीन ऐं हिते जा जेके राइशी आहिनि उहे हिन ग्राउंड ते मौजूदु आहिनि। अचो त वधीक हिननि सां ॻाल्हि ॿोल करियूं था, वधीक हिननि जो छा चवणु आहे। भिटशा सां गॾोगॾु हिते मटियारी हाला ॿियनि शहरनि जा जेके उहे शाइक़ीन आहिनि उहे बि हिते हिन प्रोग्रामनि में शिरकत कंदा आहिनि। भिटशा जे नौजवाननि में हिकु तमामु घणो टैलेंट आहे। उन हवाले सां हिते जेको हीउ ग्राउंड आहे हिन ते वॾे तादाद में जेके टीमूं आहिनि उहे बि शरीक आहिनि हिन टूर्नामेंट में। 10 टीमूं शिरकत करे रहियूं आहिनि, जॾहिं त उन हवाले सां हिते जेके इंतिज़ाम आहिनि उहे बि तमामु बहितर नमूने सां कया विया आहिनि। भिटशा जे नौजवाननि में टैलेंट जे हवाले सां ॻाल्हि कजे त हिते टैलेंट तमामु घणो मौजूदु आहे, मगर ॾुख ऐं अफ़सोस जी ॻाल्हि इहा आहे त हुकूमत या हितां जा जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि सिंध हुकूमत आहे भिटशा जे नगरी खे हिन वक़्त ताईं कोई स्पोर्ट्स ग्राउंड न ॾेई सघी आहे। हितां जे शहरनि जो अक्सर इहो मुतालबो हूंदो आहे त भिटशा जे ग्राउंड न वञे, ऐं तमामु हिते रांदीगर ख़ुशि आहिनि ऐं हितां जा रांदीगर जेके आहिनि उहे बि हिन वक़्तु मुतालबो इहो करे रहिया आहिनि भिटशा जी नगरी खे ग्राउंड ॾिनो वञे त जीअं हिते नौजवान वधीक सुठे नमूने सां ऐं बहितरीन अंदाज़ में पंहिंजे क्रिकेट मैच या ॿिया रांदि जेके आहिनि उहे करे सघनि। ऐं हिन वक़्तु तमामु इहा ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि आहे त भिटशा जे हिकिड़े सीनियर सहाफ़ी जंहिंजो क्रिकेट जे हवाले सां बि तमामु घणो किरदारु रहियो आहे, उन जे हवाले सां हीउ टूर्नामेंट मुनक़िद कयो वियो आहे ऐं भिटशा जे शहरनि में तमामु घणी ख़ुशी आहे। सभिनी दोस्तनि खे ऐं अज़ीज़नि खे अव्हां खे अस्सलाम वालेकुम ऐं या अली मदद। अहिड़ा टूर्नामेंट मुंतक़िल थींदा रहनि त बहितर आहे भिटशा जे शहर जे लाइ, छोकी हे नंढो सिटी शहर आहे, हिन में अहिड़ा रांदि थींदा रहनि त ॾाढी ख़ुशी आहे। ऐं मरहूम शहीद ॿुॻियो खुर्शीद अहमद ॿुॻियो उन जे नाले ते टूर्नामेंट मुंतक़िल थियो ऐं उहो भलो सहाफ़ी हुयो असांजे भिटशा जे शहर जो, जंहिंजे करे असांखे ॾाढो नुक़सान बि थियो। अहिड़ो सहाफ़ी असांजे भिटशा जे शहर खां मौला असांखां खसे वरितो। घणी शाह बि विझूं हिन ग्राउंड लाइ ऐं भिटशा जी क्रिकेट लाइ ख़िदमतूं आहिनि ऐं जंहिंजी यादि में लॻायल वई आहे सीनियर सहाफ़ी असांजो दोस्त ऐं असांजो हरदिल अज़ीज़ भाउ खुर्शीद, जेको जंहिंजूं तमामु घणियूं ख़िदमतूं हुयूं भिटशा लाइ, असां लाइ तमामु मुज़िज़ माण्हू हो। असीं तमामु ई टूर्नामेंट इंतिज़ामिया जा शुक्रगुज़ार आहियूं जंहिं हिन असांजे भाउ जी यादि में हीअ टूर्नामेंट लॻाई आहे ऐं हर तरह सां असां उन्हनि सां गॾु आहियूं। जी बिल्कुलु, अवां शाइक़ीन ऐं क्रिकेटरनि जी ॻाल्हियूं ॿुधियूं, हुननि जो चवणु आहे त अहिड़ियूं टूर्नामेंटूं भिटशा में मुंतक़िद कई वञनि त तमामु बहितरीनु आहे। हिते हिकु इंजॉय जो जेको आहे ग्राउंड बि बहितरीनु ठहियलु आहे। जंहिं टूर्नामेंट ऑर्गेनाइज़र जेका हिन टूर्नामेंट लॻाई आहे चाचा मरहूम खुर्शीद जी यादि में, उहे जावेद अली शेख ऐं मोहम्मद रहीम खोसो जेके लॻाई आहे। शाइक़ीन जो चवणु आहे त असां हुननि जा थोराइता आहियूं। जेका आहे चाहे खुर्शीद जी यादि में ॿी टूर्नामेंट भिटशा अली वारिस ग्राउंड ते मुंतक़िद कई वई आहे। कैमरामैन अख़्तियार उदासी सां गॾु मोहम्मद जुमन चवणु, अवामी न्यूज़ भिटशा। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।